संगवारी हो, ड्राइवर भाई मन ला कतना तकलीफ होथे, एकरा पूरा गड्ढा हे। और ये ट्रांसपोर्ट नगर के दृश्य हे, पूरा गड्ढा हो गए हे पूरा, और एकरा पूरा पानी भरे हुए हे। एकरा इतना प्रदूषित, इतना प्रदूषित, जेकर साफ सफाई नहीं होथे। लगातार देखत हन कांग्रेस भाजपा के राज में हमेशा कहीं ना कहीं, कहीं ना कहीं इतना भ्रष्टाचारी, लोगन मन ला, आने जाने वाला लोगन मन ला इतना परेशानी हे हद से ज़्यादा। पूरा इतना बड़ा गड्ढा हो गए हे, मगर यहाँ ऐसे ही स्थिति है। यहाँ शासन प्रशासन इतना लापरवाह है कि पूरा ट्रांसपोर्ट नगर की स्थिति देखबे तो बदतर है, मगर गरीब मन के जो जीवन यापन चलत हे, वो मन ला हटाए के लिए पहले आगे आए, मगर ये रोड ला बनाए के लिए पूरा गंदगी भरे हुए हे, एला साफ सफाई करवाए के कोई ध्यान नहीं है। मैं शासन प्रशासन से निवेदन करत हूँ, आप मन ये पूरा गंदगी जितना भी आप मन ला दिखत हे, ये है ट्रांसपोर्ट नगर के दृश्य। पूरा ट्रांसपोर्ट नगर की स्थिति इतना खराब है कि हद से ज़्यादा, हद से ज़्यादा खराब है। चल, चल, चल ना, चल आगे बढ़, आगे बढ़, आगे बढ़। हाँ, इतना खराब है पूरा गड्ढा, और ये आगे मेन रोड है, जेकर दृश्य आप मन देखत हव। ये पूरा ट्रांसपोर्ट नगर का स्थिति बहुत खराब है। अपन बिरगांव नगर निगम, शासन प्रशासन और नगर पालिका महोदय जी, मैं निवेदन करत हूँ, श्रीमान नंदलाल देवांगन जी ला, आप मन महोदय, मैं काफ़ी दिन से देखत हूँ ये जगह ला, एकर कोई मरम्मत नहीं होथे। आप मन ध्यान दो और एकर मरम्मत करवाओ महोदय, ताकि लोगन मन ला जो आए जाए में परेशानी होथे वो ना हो। आए दिन पानी भर जाथे तो लोगन मन गिरते रहिथे, इतना परेशानी होथे लोगन मन ला कि कहीं न कहीं गोड़ हाथ भी टूट जाथे कि और पूरा गंदगी भरे हुए। मगर छोटे से जो रोड मन मा छोटे से अपन जीवन यापन के लिए कहीं न कहीं ठेला बनाए हे, ओमन ला हटात हे, मगर ये गड्ढा गुड्ढी ला नहीं बना पात हे। तो मैं निवेदन करत हूँ, मतलब जल्दी से जल्दी बनवाएं, ताकि आने जाने वाला लोगन मन आए दिन एमा एक्सीडेंट होथे, गिरत हे, गाड़ी वाले मन आए दिन परेशान रहिथे, मोटरसाइकिल वाला मन हमेशा एमा कहीं न कहीं गोड़ हाथ, बहुत सारे परेशानी के सामना करना पड़थे। जोहार छत्तीसगढ़।